अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, वेलकम टू द टेस्ट ऑफ सिंध। उम्मीद त सभु ख़ैरियत सां हूंदा। अॼु असां ठाहे रहिया आहियूं चॉकलेट फज ब्राउनीज़। उन जे लाइ असांखे इन्हनि तमामु शयुनि जी ज़रूरत हूंदी। सभिनी खां पहिरीं 2 बेदा फेंटे वठो, उनखे साइड ते रखे छॾियो। हाणे हिकिड़े बाउल में अधु कप जेतिरो कोको पाउडर विझी वठो ऐं उन जे मथां 2 बेदा जेके असां फेंटियासीं उहो विझी करे उन्हनि खे चङी तरह सां मिक्स कयो। अगरि अव्हां मुंहिंजे चैनल ते नवां आहियो त चैनल खे सब्सक्राइब कजो ऐं वीडियो खे एंड ताईं ज़रूरु ॾिसजो। 1 कप पाउडर्ड शुगर विझी करे 1/3 कप जेतिरो मेल्टेड बटर विझी छॾियो ऐं चङी तरह सां मिक्स कंदा रहो। हाणे 1 कप मैदो छाणे करे इन में विझी वठो ऐं चङी तरह सां स्टर कयो ताकी तमामु शयूं मिक्स थी वञनि ऐं सुठो बैटर तयारु थी वञे। ऐं हाणे 1/4 कप ऑयल विझी वठो ऐं उन खां पोइ वरी घुमायो ताकी मिक्स थी वञे ऑयल बि ऐं सॼियूं शयूं पाण में चङी तरीक़े सां मिक्स थी वञनि। अगरि अव्हां चाहियो त तव्हां बीटर बि यूज़ करे सघो था त उन सां तव्हांजो टाइम घटि सर्व थींदो ऐं जल्दी बैटर तयारु थी वेंदो। असां छो जो हथ सां ठाहियूं पिया त असांखे थोरो वधीक टाइम लॻंदो असांखे इनखे चङी तरह सां मिक्स करण में। हाणे असांजो बैटर तयारु थी वियो आहे, असां इनखे साइड ते रखे छॾींदासीं। हाणे कोई बि केक पैन खणी वठो, उन जे मथां थोरो ऑयल ड्रिज़ल करे उनखे पूरे में स्प्रेड करे छॾियो ऐं थोरो ड्राई फ्लावर विझी करे अटो विझी करे उनखे छंडे वठो चङी तरह सां ताकी सॼे में अटो स्प्रेड थी वञे। ऐं हाणे जेको केक बैटर असां ठाहे करे रखियो आहे उहो हिन में विझी वठो पैन में ऐं सॼो चङी तरह सां फैलाए छॾियो उनखे ऐं पैन खे थोरो टैप करे वठो ताकी सॼो बैटर चङी तरह सां फैलिजी वञे ऐं उन में कोई बबल न रहे। हाणे असां इनखे प्री हीटेड ओवन में 35 खां 40 मिनट्स ताईं बेक थियण जे लाइ रखे छॾींदासीं। अगरि अव्हांजे ओवन जी स्पीड डिफरेंट आहे त तव्हां पंहिंजे हिसाब सां कंदव। असांजी ब्राउनी तयारु थी चुकी आहे, असां ओवन मां कढी वरिती आहे। हाणे टूथपिक सां चेक करे वरितो आहे ऐं हाणे इनखे कटे वठंदासीं। स्क्वायर पीसिस में कटण खां पोइ असां इन जे मथां लिक्विड चॉकलेट ड्रिज़ल करे वठंदासीं, स्प्रिंकल्स विझी वठंदासीं। जेतिरी बि असांजी पसंदि हूंदी उन हिसाब सां असां इनखे सेट करे सर्व करण जे लाइ रेडी करे छॾींदासीं। असांजी ब्राउनीज़ तयारु आहिनि। अगरि तव्हांखे रेसिपी पसंदि आई हुजे त ज़रूरु शेयर कजो ऐं पंहिंजो ऐं पंहिंजी फैमिली जो ख़्यालु रखिजो।